बने बने जी हे। कब के आए हस? अरे सुनो। का हो गे? ते कहाँ गे हस? पाँव परे गे रहेंव। कोन हे वो? या, ते ओला नहीं चिन्हे? अरे नहीं चिन्हे भाई। माँ कसम। माँ कसम नहीं चिन्हे, कोन हे? अरे उही हर तोर भैया। अरे कोन हे? तोर दाई डौका। ये मोर दाई डौका हे? हैं? ए चंदू। का हो गे? देख, सोच समझ के बात कर, समझे? कैसे हो गे? अरे ये चार समाज गंगा बैठे हे। हाँ। ओकर बीच में मोर बेइज्जती करना चाहत हस? बेइज्जती? हाँ। नहीं, का हो गे बता तो। ते कैसे बोल देस कि ये मोर दाई के डौका हे? मतलब बोल दे तो तोला बुरा लगी? हाँ जी, बुरा लगे। अरे भैया, तैं मोर बात के मतलब नहीं समझे। अरे नहीं समझ पाए भाई। अरे बुजुर्ग सियान मन काय कथे? का बोलथे? अरे बच्चा भगवान का रूप होता है। हाँ, भगवान के रूप होथे भाई। होथे ना? हाँ। ओकर मन के तन मन बिल्कुल पवित्र होथे। पवित्र होथे, शुद्ध होथे। भैया, हाँ। तोर हिसाब से तैं भगवान कोन ला मानथस? मैं? हाँ। हाँ। अरे मैं तो अपन भगवान ना, हाँ। पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी ला मानथों जी। श्री रामचंद्र जी ला, है ना? हाँ भाई। अउ ओकर धर्म पत्नी कोन हे भैया? ओकर धर्म पत्नी? हाँ। अरे ओकर धर्म पत्नी माँ जगत जननी सीता हे मोर भाई। सीता हे। हाँ जी। सीता तोर का होई? सीता? हाँ। अरे सीता तो मोर माता होगे मोर भाई। माता होगे। अब माता के स्वामी तोर का होगे? माता के स्वामी मतलब? हाँ। मोर पिता। यानी कि तोर दाई के डौका। ओहो। तो ये कोन हे? मतलब ये टोपी वाला मोर दाई के डौका हे। डौका हे। है ना, ये कंठीधारी हे। हाँ। ये दादा, काय खात हस का? ये तेरे एग रोल जमात हे रे। एग रोल जमा। हाँ, मोर दाई के डौका। पाँव परत हँव डैडी। ओ पापा। एक कन खवा दे। ए फादर, एको कनी महूँ ल खवा दे न मोर दादा। ये कहींच नहीं गोठिया यार। आय? कुछु नहीं बोले। ओकर बैटरी डाउन हो गे होही। ए दादा, सुनत हस? अभी एग रोल खात हस, काली सुबह ना एक पौवा लगाबे साले, तुरंत पावर बढ़ जाही। अउ देख ना, कहींच नहीं जानों कहे बरोबर चुपे चाप काट ला दे। बने बेटा पाए हस, बिना कमाए। सुनत हस छन्नू भाई? ओए। अरे हमर किस्मत हे, हाँ जी। हमर तकदीर हे, हाँ। अउ हमर भाग्य हे भाई। सही बात हे जो भैया। ऐसे मंच अउ ऐसे दाई दीदी मन के दर्शन मिले हे भैया, सही बात हे ना? हाँ। मैं का बोलथों जानथस? काय बोलथस जी? अरे अहो भाग्य हमर। आय? अहो भाग्य हमर। सही बात हे दीदी हो, हमर मन के अहो भाग्य अउ तुंहर मन के कुमकुम भाग्य। साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाए। कोकिला। मैं नहीं हूँ, कसम से, मैं नहीं हूँ। तू गोपी बहू से बर्तन मंजवाएगी? मैं नहीं हूँ, मैं नहीं हूँ। तेरे पास कुटी कुटी। ए! ये कहाँ कोकिला आ गया, हाँ? अब कहाँ गोपी बहू? ये भैया, मैं तो टीवी सीरियल में घुस गे रहे हूँ। भाई, बोले हूँ, ज्यादा टीवी मत देखे हो। मैं तोला कोकिला कहात हूँ। ते तो सज्जन सिंह है। सज्जन सिंह वाला। देख भाई, हाँ। हमन ये गांव में आए हैं। आए हैं। है ना, वर्षों हाँ, में। हाँ। लेकिन अभी तक के हाँ, हाँ। कोई गांव वाला मन से हमन जान पहचान नहीं करे हैं, न परिचय नहीं होय है। परिचय? हाँ। सही बात है भैया, बिल्कुल परिचय जरूरी चल, है। हाँ। मैं तोला परिचय करवाता हूँ। चल भैया, चल। ये दान जम्मो झन बैठे ना तीरे तीर में। हाँ, हाँ। ते मन कोन ए जानथस? कोन ए? अरे ये मन तो पिता है मोर भाई। ये मन पिता है? हाँ जी, पिता है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे दिया। हाँ। ये मन जम्मो झन बैठे ना ये तरफ के। हाँ, हाँ। ते मन कोन ए जानथस? कोन ए? अरे ये मन तो माता है मोर भाई। ओहो, ये लोग सब पीते हैं, इसलिए ये लोग माते हैं। अरे वैसे पी के माते वाला नहीं बोलत हूँ मैं। कैसे वाला बोलत हस? भाई, हाँ। सुनत हस? हाँ। अगर मानबे त ये मन कोन ए जानथस? कोन ए? अरे ये मन तो शंकर भगवान है मोर भाई। मानबे तब। मानबे तब। चल ठीक है, मान लेन। ठीक है? हाँ। ये तरफ देख। हाँ। ये मन जम्मो झन कोन ए जानथस? कोन ए? अगर मानबे त। हाँ। ये मन तो माँ पार्वती है मोर भाई। ये मन पार्वती है? हाँ जी। सलवार सूट वाली। ए! बोला, अतका झन साड़ी वाली नहीं दिखत रे। नहीं, हैं? सलवार सूट वाली ज्यादा दिखिस तो। देख भाई, हाँ। जो 16 सिंगार करे रथे, हाँ। जो माथ में सिंदूर, हाँ। और चूड़ी खनकात बैठे रथे ना, हाँ। ओला दर्जा दे जाथे माँ पार्वती के। अच्छा, त ए मन ह शंकर भगवान है। हाँ जी, ये मन शंकर भगवान है। आ ये मन पार्वती है। हाँ, ये मन पार्वती है। अउ ए नान नान आघू में बैठे टुर्रू बुच्चू मन, ते मन कोन है? ये मन हा? ये मन कोन है, बता ना। नहीं जाने? नहीं जानो। कोन है बता ना, अब गेज ले कर दे। बताओ। बता तो। सुन। हाँ। ये टोपी वाला है ते कोन है जानथस? कोन है? अरे हरे कार्तिक महाराज। अच्छा। हाँ, हाँ। कार्तिक महाराज। कार्तिक महाराज। अउ वो भोभला है ना, ये मोटू अकन। ये दे, ये दे आघू में। हाँ, आघू में। हाँ। ते कोन है जानथस? कोन है? अरे ये हरे गणेश। अच्छा, ई मन ह कार्तिक अउ गणेश है। हाँ मोर भाई। अब एकर चूटी मुसो खाले में है। साल, चोटी मुसो वाला। खाबे? चुरिस में? अउ चुरिस। समझ नहीं आ। देख छोटे भाई, ओए। सुनत हस? काय बड़े भाई? हमन ये गांव में आए हन। आए हन। लेकिन अभी तक के हाँ। ये गांव के माटी महतारी के हमन जयकारा नहीं बोला है। सही बात है भैया, बिना जयकारा के मंच सूना लगत है भैया। सूना लगत ना? चल बुला। चल एक बार जोरदार जयकारा बुला। चल, चल। बोले शेरा वाली मैया की, ए गांव के समस्त देवी देवताओं की, अरे शीतला मैया की। रे! काय? ये काय करत हस? नो सिग्नल। नो सिग्नल काबर करत हस? तोर बाप पुरखा जय बोला है। ए! साले नहीं तो। तोला आथे जय बोला? तोला आथे जय बोला? अरे बड़े बड़े भागवत। अच्छा। बड़े बड़े रामायण। ओहो। मोला बोलथे जय बोलाए बर। चल ना, चल, चल, हट। अउ 1 घंटा कितना पैसा लेथो जानथस? कतना लेथस, कतना लेथस ते? 3000। 3000? वाह, देखत हस भैया हो, ये टूरा उड़ीसा गाय बठो कतर के हाँ। हमर दान कोई मंच संचालन करथे, उद्घोषक करथे, तेला 1500 से 2000 दे जाथे। ये टूरा आके बठवा हमन ला सिखाही जी, 3000 देथे। मतलब तोला मोर टैलेंट देखे लागही। हाँ, चल तो दिखा। त देखाओं कैसे जय बोलथे तेला। चल तो दिखा। देखबे। हाँ, देखा ना बे। देखात हों रुक। दाई हो, दीदी हो, काकी हो, मौसी हो, अब फुटानी में जोश में बोल पारे हों। एक बार मोर इज्जत ला राख दिहू दीदी हो, तुहर पाँव परत हों, जोर से जय बोला दू, हैं? तुमन मन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री। अउ सियान मन, कका मन, बाबा मन, मौसा मन, संगवारी मन, दोस्त मन, एक बार तुहर से रिक्वेस्ट है, वो एक बार जोर से जय बोला दू। तुमन मन ला एक एक जोड़ी साया पोलखर फ्री। वाह, कसम खतरनाक आदमी यार। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। वाकई में भाई, तोर पास तो खांटी टैलेंट है यार। रिश्वत बाबू, रिश्वत के जमाना है। हाँ। कैसे दाई हो, तुमन मोर छत्तीसगढ़ के हव, ये टूरा उड़ीसा के आके का बोलिस, तुमन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट की तन खुश होके जय कहा। ये कम सोच लेते हो, सैल्यूट करथों तुमन ला माता राम हो। अउ तुमन हा गा, छुरा म जाके एक पौवा कथिस, प्लेन नहीं तो गोवा कथिस, समझ में आथे यार। तुमन ला एक जोड़ी पोलखर अउ छाया किहिस ते में खुश हो गे। वाह, मोर दादा, माँ कसम भाई, तोर से सीखे लागही। वाकई में ये मंच ला कैसे सजाना है अउ ये समा ला कैसे बांधना है, तोर से सीखे लागही। काली ले आ जाबे ट्यूशन में। वाकई में भाई, मोला उड़ीसा जाय ला लगही। ठीक है। हाँ भाई, चल भैया, सुनत हस? चल। हाँ। अरे हमन सुग्घर जयकारा बुला डरेन। सही बात है भैया। लेकिन अभी तक के, हाँ। अरे ये मंच में, हाँ। हमन माँ सरस्वती ला, हाँ। विराजमान नहीं करे हन। सही बात है भैया, जब तक माँ सरस्वती के आशीर्वाद नहीं होही, हाँ। हमर कंठ में विराजमान नहीं होही, हाँ। ये कार्यक्रम के कोई मूल्य नहीं भैया। कोई मूल्य नहीं है। चल भैया, माँ सरस्वती ला बुला ले भैया, चल, हाँ। चल। चल, हाँ। माँ सरस्वती ला बुलाना है। हाँ। कैसे बुलाना है? हाँ। सुन। हाँ। अउ मोर साथ में, हाँ। तहूँ ल बोलना है मोर भाई। साथे साथ मोला बोलना है। हाँ। चल भैया बोल, चल। चल, चल। हे माँ सरस्वती। हे माँ सरस्वती। तैं आ। अउ एक मुठा खा। ए! खाय बर मर जात हे माँ सरस्वती हा। त माँ सरस्वती तो भूख मरही रे बगुआ। ए! अरे वो श्रद्धा अउ प्रेम के भूखा हे। अच्छा। समझे? श्रद्धा अउ प्रेम के भूखा हे। हाँ। उही ला खाही का? ओए! हाँ। ओला अपन अंतरात्मा में ग्रहण करना है। सही बात है भैया, चल। चल भाई, हाँ। माँ सरस्वती ला आह्वान करथन। चल, चल, अउ बुला ले, बुलाथन। चल, बुला ले भैया। जय जननी माँ सरस्वती। अजी सकल जगत आधार। अर्जी सुन माँ, बिनती सुन माँ, भर सभा दरबार। के भरे सभा दरबार ओ मैया, के पहले तुझे मनाऊं मैं, आकर कंठ विराजो माता, कि राग छत्तीसो गाऊं मैं। ला ला ला। भाई छन्नू, ए छन्नू, अरे छन्नू, या, ये टुरा ल देखा तो दाई हो, अभी आए हमन ला 15 मिनट नहीं होय हे, ये टुरा जबरी मारे के चालू कर दिस। सही कथे सियान मन ह, अरे बड़े बुजुर्ग मन सही बोलथे कि लात के भूत बात से नहीं माने, तो एला वाकई में एक बार लात में लगाय पड़ही। अरे ए छन्नू! पोहा गे रे। पोहा गे, जा बैग धर के रेंग देते हन। जब मन माने सूतबे का। वाह, सुनत हस भाई? हाँ। ये जम्मो झन बइठे ते मन काय कहा जानथस? काय कहाथे? भैया, हाँ। हमन तोर मुखारबिंद से सुन डारेन। हाँ। लेकिन अभी तक के, हाँ। अरे तोर बगल में हवे, हाँ, हाँ। ते कुछ नहीं सुनाहे कहा। अच्छा। हाँ, तो ये जम्मो झन हे ना, हाँ। अरे तोर मुंह ला मोर भाई, हाँ। जोहत हे। मोर मुंह ला जोहत हे? हाँ, जोहत हे। काबर? कि अउ कुछ सुनाय कहत हे। अच्छा, ए मन नहीं बोलत हे रे बाबू, हाँ। ते बोलत हस। साले कहि रहा, मोला नहीं जाने कथस, हैं? कति जगह बात बता, हैं? तोला का सुनना हे, तेला बता पहली। काय सुना सकत हे? रामायण के चिपा चिपा, महाभारत के कोन्हा कोन्हा, गीता, सीता, शक्तिमान, मुकेश खन्ना। ए! अउ मैं तोला पूछथंव, ए कति के होथे रे रामायण के चिपा चिपा, हैं? महाभारत के कोन्हा कोन्हा, ओ गीता, सीता, मुकेश खन्ना, शक्तिमान। चल। देख भाई, हाँ। हमर ये छत्तीसगढ़ के माता मन काय सुनाना चाहत जानथस? काय सुनना? अरे, ए मन हे ना, हाँ। माता के जस गीत, हाँ। माता के सेवा, हाँ। अरे माता के भजन सुनना चाहत हे। अच्छा, मतलब तोला जस गीत सुनना हे? हाँ, जस गीत सुनना हे। माता सेवा। माता सेवा। ए टूरा सिद्धो ला कहि दिस रे महाकसम, मैं बड़ भारी बात ला बताही कहत रहे हंव। चल तो सुना के देखा। त सुनबे? हाँ, सुनाबे। माता सेवा? हाँ। चल सुनात हंव, ठीक हे? हाँ। ध्यान दे के सुनबे। बिल्कुल। तब समझ में आही। हाँ। हो मैया। वाह, का स्वर हे मोर भाई। मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज ओ माँ। ओ मैया मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज ओ माँ। ओ मैया मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज ओ माँ। झटकुन चपक, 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 चपक। ये का चपक, चपक, चपक? अब अइसने कोन जस गीत गाथे? कइसे? वो कहाथे, हो मैया मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज हो माँ। आज हो माँ। देख भाई, हाँ। तोला सुनाय आथे ना? हाँ। तो जस गीत ला मत सुना भाई। हाँ। तेला सुनाय आथे तो माता के कोई? हमन ला ना, हाँ। ते रामायण के बात ला सुना दे। रामायण के? हाँ। चल ठीक हे, तोला रामायण के बात सुनाओं। हाँ, रामायण के बात। चल सुना। सुना, तो अभी पक्का सुनाओं, ठीक हे? चल सुना दे। हाँ, स्वर ले लो। ले ले, जन्म ले, नहीं ले ले। चल सुनाथों, ठीक हे? हाँ। हाँ। ला, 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 ला। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे, मोर भाई। लू, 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 लू। ली, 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 ली। लू, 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 लू। कोन जानी रे दादा, एला नी रोकथे त ओ ला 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 कर कते डहान लेग जाथे। सीधा टोनही डबरी। टोनही डबरी। ए, सुनत हस? ओए। तोला अगर सुनाना हे ना, हाँ। रामायण के बाद में, हाँ। अरे कोई ग्रंथ, कोई शास्त्र, हाँ। अरे दोहा, सोरठा, चौपाई ला सुना दे मोर भाई। अच्छा, त ओइसने कहाथस जी? हाँ। चल सुनाथों, ठीक हे? चल सुना। चल सुनाथों, हैं? ले सुन। हाँ। गोंदली, धनिया, मिर्चा, टमाटर। बचा देथों तोला। का फोरन हों ओला? चाट के खाबे। चाट के खाबे। सीधा सीधा सुना। सुनाथों, ठीक हे? हाँ। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। सही बात, सही बात, सही बात। सही बात ना? हाँ। अजी मेहनत करे पसीना निकले। पसीना निकले। अब पसीना झन करहू खइता जी। खइता जी। अब ध्यान लगा के सुनत रहो दीदी हो। पसीना ले होथे लइका जी। ऐसे नहीं बोलते हैं। तो मार खावा बे। धब्बा जाओ उधर। अउ मार ना डौका। एकदम डौकी बरोबर मार डारथे। सारा बेटा। ए, सारा बेटा मत कह, मोर छत्तीसगढ़ी में गारी दों ना, अभी भाग जाबे। तो उसने मारबे भका भक। ए, तोला ना कम मारे हरे हमें। कैसे? ते निकल तो। कैसे? ते निकल यहाँ से, निकल। नहीं, का होगे? आज के बाद तोर मोर नी बने, समझे? हैं? चल निकल ते। काय के हे? अरे तोर मोर नी जमे यार। तोर मोर नी जमे? आहा। अच्छा, अब अतकी दिन तक ले पूरा सीजन जमिस तो? अरे जमिस तब तक जमिस, समझे? हाँ। अब नी जमे। नी जमे? आहा। अच्छा, मतलब तोर हिम्मत हे? हाँ। रात भर नाचे के? हाँ जी, एक झन नाच। रात भर मंच ल ते संभालबे? हाँ, संभालहूँ। अच्छा, जा रे बाबू, जा, तोर संग बहुत देखेंव, समझे? ए! माँ कसम, ये गाँव ले परसदा ले मैं भागे ना, हाँ। ये गाँव के मन तोला इतना मार मारही ना, हाँ। तो तोर चड्डी चिरा जाही। ए! जाते जाते कम से कम बने बोल के जाते हैं। ए भैया, हाँ। रहन दे जी, मजाक बहुत होगे, रहन दे तो तेहा। मजाक, मजाक तो, मजाक दे, निकल बोले ना यहाँ से। मतलब ते सच में मोला नहीं रखस? हाँ, नहीं रखों, चले। Are you serious? हाँ, I am serious. Okay, I can go. I am talking for you. चलो, जाओ। जात हों रे बाबू, जात हों। अब देख लेबे, माँ कसम, आज के बाद कभी लौट के नहीं आऊँ। हाँ माता, कोई जरूरत नहीं है। दूसरा जोकर खोज लेबे। हाँ जी, ये जगह हमर जगह हवे, समझे? मोला भी ऐसे भी कोई शौक नहीं तोर सन नाचे के, समझे? अरे चूरा ब्लॉक में एक से एक जोकर है, चल निकल। एक से एक जोकर का। साला पूरे भरे बस्ती मोर इज्जत ने भकाभक मार देबे। अरे ते इज्जत ला मोर बर्बाद कर। अब मोर 4 दिन के पैसा बाँचे दे दे बाबू। 4 दिन के ना? हाँ। चल हिसाब करूँ। हाँ। काली तोला ना फोन पे कर दूँ। चल निकल। ठीक है, ते निकल। जात हों रे, जात हों, जा। अब कैसे नाचबे देखबे, कब दिन नहीं आबे रे खड़ियार रोड। अभी ते मोर चूरा ब्लॉक में आज, समझे? ते बागबाहरा तक तो पहुँच रे। मैं जांवच नहीं हों तहाँ। बागबाहरा के स्टेशन में तोला छेक के पीट देहूं। ए, चल। साले। उड़ीसा वाला होके मोला चैलेंज देथस तें हा। सरपंच होबे तोर गांव के, समझे? ए, ठोक दूहूं मैं तोला। तमाशा का समझ रखे तें हा? साले बठवा गतर के। देख ना जी, वो आज चार झन के बीच में भविता करत। अरे मेहनत करे पसीना निकले, अउ पसीना झन करहू खैता जी। अरे ध्यान लगा के सुनत रहू दाई दीदी हो, अउ पसीना में होथे। हे भगवान, ये लास्ट दान काय कहिथे मोला समझ नहीं आय दाई हो। अब मान लो जाए एकर अर्थ अउ एकर अनुवाद नहीं बताहूं तुमन ला ना, तो ये गांव के सियान मन उठही अउ रटारट छाड़ दिही मोला। तेकर ले दादा, ये कल यहाँ मार खाए से अच्छा अउ अपन गलती ला स्वीकार करे से अच्छा, मैं उही उड़ीसा वाला टूरा ल बलाथंव, ताकि उही ये समस्या के हल कर सके। अरे ये छन्नू! ओए! या! मैं जानत रहेंव, मोर बिना टूरा के नांगर नी गड़े। ए डाल खाई रे, डाल खाई रे, छोटे छोटे टूरी मन के बड़े बड़े। देख रे भाई तें हा। छोटे छोटे टूरी मन के बड़े बड़े चुंदी। चुंदी ना। बड़े बड़े चुंदी में यहाँ यहाँ जुहाँ। जुहाँ? ए डाल खाई रे। परसदा 1 पॉइंट। Raider out. Review successful. का तें इहाँ कबड्डी खेले आए हस रे? माँ कसम अंगठा ल खूंदे हंव। ए! देख भाई। हाँ। तें ओतका झन का बोल के गे रहेस ना? काय बोले रहेंव? सुने। हाँ। ये जम्मो झन ये गांव के सियान मन ना। हाँ। मारे बर कुदाए बर भिड़ गे रहिस हे। तोला? हाँ जी। तो एको कन्नी खा लेते रे पगला। अरे भाई, तें अइसे शब्द बोल देते कि गुस्सा गे यार। तो काय गलत बोल देंव? कइसे गलत नहीं होय? कइसे बोले हंव? तें पसीना होथे लइका कइसे कहि दे? नहीं त नहीं होय। अरे नहीं होय यार। होथे जी। नहीं होय। ये होय हस लइका। ए! देख बाबा, पसीना म होही जी लइका। ओला पागल आदमी हे। अरे यार, मोला पूछ ना जी, हैं? अरे पसीना में कइसे लइका होथे बताओ। कइसे होथे? अरे भैया, ये रामायण के बात हे। रामायण के? हव। कति घर के बात हे? अरे सुंदरकांड के बात हे। सुंदरकांड? हव। ओहो। जब सीता मैया ला हरण करके कोन ले जा रहा हे भैया? सीता मैया ला हरण करके? हाँ। अच्छा, अरे लंकापति रावण। लंकापति रावण। हाँ जी। अउ ओकर खोज करे बर रामचंद्र जी कोन ला भेजिस? कोन ला भेजिस भाई? भसड़ंग बली। ए? भसड़ंग बली नहीं रे, बजरंग बली बोलथे। हाँ, अब बजरंग बली जी। हाँ। अब बजरंग बली जब भेजिस ना भैया, हाँ। समुद्र पार करके लंका पहुंच गे। लंका पहुंच गे। सीता मैया के खोज करिस। अच्छा, अशोक वाटिका में। रामचंद्र जी के संदेश पहुंचे। ओहो। अउ जब हनुमान जी ला भूख लागे ना भैया, हाँ, हाँ, हाँ। ओ भूख के मारे किलिबिली, ये दे काला खांव, काला पियों कहिके। ए बाबा। किलिबिली। हाँ, हाँ। अउ निकल गे होटल खोजे बर। होटल खोजे ला? कहाँ मिलही समोसा बड़ा कहिके। ए! अरे ओ दारी कहाँ के होटल हे, कहाँ के समोसा भजिया रे? नहीं रहिस हे? हाँ। अच्छा, तब सीता मैया करा आइस, का बोलिस जानथस? का बोलिस भाई? हे मैया सीता। हाँ बे। ते सीता? ओ बात के लाइन में कहाथंव। हे मैया सीता, हाँ मैं जी। काला खांव दाई कि। अच्छा। तब सीता मैया बोलिस, हे पुत्र हनुमान, हाँ। यहाँ के जितने फल मूल को तुम तोड़ के खाओ। खाओ। एक नाको झन टोरना। अच्छा, नुकसान नहीं करना हे बोलिस। हाँ, अच्छा। लेकिन हनुमान जी माने तब। हाँ। वो तो उतियाय ले। उतियाय ले, हाँ। आधा ला खाए, आधा ला फेंके। फेंके। बड़े बड़े रुख ला परक परक कुदक के फेंक दे। फेंक दे। हाँ। बाप रे। अउ सैनिक मन छेंक देखिन। हाँ, हाँ। अउ ओला छेंके सकही। कहाँ सकही भाई? वो तो 10-10 झन ला एक एक खेप में मारे। हाँ भाई, वो तो ताकतवर हे। आप बड़े बड़े बॉडी। ओहो। हनुमान जी के। हाँ, हाँ। अउ 2.5 किलो के हाथ। बाप रे। सन्नी देओल कस। हाँ, देखे रहे हों। अउ वो मार खा के चल दिन राज दरबार में। काकर कर जी? रावण करा। अच्छा, रावण के पास में। रावण करा जब जइन ना, हाँ। तो रावण टेंशन में तनतनाय गे। अच्छा। अउ सीधा भेज दिस मेघनाथ ला। मेघनाथ मतलब इंद्रजीत ला। इंद्रजीत ला। बाप रे। इंद्रजीत धनुष बाण पहुंच के निकल गे युद्ध करे बर। अच्छा। हनुमान जी के साथ में। ओहो। हनुमान जी करा जइसे गेज ले कर दिस। कहाँ सकही? युद्ध में हार गे। अच्छा। तब काय करिस जानथस? काय करिस मोर भाई? ब्रह्मास्त्र के प्रयोग करिस। ब्रह्मास्त्र के? हाँ। अच्छा। ब्रह्मास्त्र कीन्हि साधा। हाँ। कपि मन कीन्ह विचार। ओहो। जो न ब्रह्मसर मानहु, हाँ, हाँ। महिमा मिटही अपार। ओकर मतलब काय भैया? अर्थात भैया, हाँ। हनुमान जी समझ गे कि ब्रह्मास्त्र हे करके। अच्छा। जब ब्रह्मास्त्र सांधिस ना मेघनाथ, हाँ। तो ब्रह्मास्त्र के अपमान होही करके हनुमान जी हाथ जोड़ के खड़ा होगे। खड़ा होगे भाई। स्वयं ब्रह्म फांस में बंध गे भैया। बंध गे भैया। अब ओला राज दरबार में पेश करिन। अच्छा। अउ कोन कहाथे काट दो, कोन कहाथे मार दो। कोन ला भैया? अरे हनुमान जी ला। अच्छा, हनुमान ला। तब माल्यवंत जी हे ना, हाँ। रावण के नाना जी। अच्छा। वो का बोलिस जानथस? का बोलिस? कपि के ममता पूछ पर सबही कहूँ समझाय। ओहो। कपि के ममता पूछ पर सबही कहूँ समझाय। हाँ, हाँ। तेल बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाय। अरे बाबा रे। अर्थात भैया, हाँ। कि हनुमान जी के पूछ में हाँ। तेल अउ बोरी बांध के आग लगा दो। लगा दो कि? वो स्वयं लज्जा में मर जाही। अरे बाप रे। सब ल समझा के कहत हों कहिस। हाँ, हाँ, हाँ। तब भैया हनुमान जी के पूछ में आग लगा दीन। लगा दीस। अउ जइसे आग समारिस ना, हाँ, हाँ। सोने के लंका ल जला के राख कर दीस। राख कर दीस। लेकिन ओकर अग्नि सहन करे नहीं सकिस। कइसे? हनुमान जी हा। हाँ, हाँ। समुद्र में छलांग लगा दीस। समुद्र में? हाँ। बाप रे। उसी समय हनुमान जी के पसीना समुद्र में थीप गे। समुद्र में गिर गे। अउ उही पसीना ला बड़े वाला मछली। हाँ। विराट मछली। अच्छा, बड़े वाला मछली। पसीना ला ग्रहण कर लीस। ग्रहण कर लीस। अउ गर्भवती होगे भैया। कोन हा? मछली। मछली हा। अउ ओकर पुत्र जन्म होगे कोन? कोन होइस भाई? मकर ध्वज। मकर ध्वज। उही बात ला केहेंव भैया, पसीना ले होथे लइका जी। ओहो। ते मोर तो बात ला गलत समझत रहे। अरे भाई, सोच सोच के फेर हे यार। हाँ, हाँ। अब ये वो समय के बात हे भैया, पसीना में लइका। हाँ, वो समय की बात हे। अभी होही? अभी? हाँ। अभी तो नहीं होय, नहीं होय, नहीं होय। कि होही? नहीं होय मोर भाई। अभी काय करे लागथे जानथस? अरे जब तक डॉक्टर कर नी जाही, हाँ। अरे बैगा कर नी जाही ना, हाँ। तब तक के संतान प्राप्ति नहीं होय। भैया सही बात ला केहेंव ना? हाँ। हाँ। सुनत हस भाई? हाँ भैया। अरे ये दुनिया में आए हैं, आए हन। सबके सब माया मोह भुलाए मोर भाई। भुलाए हन। कोन कहाथे ये घर, हाँ। अरे ये दुआरी, ये बंगला, ये गाड़ी, अरे ये जमीन जायदाद सब मोर हे कहाथे। लेकिन भैया खाली हाथ आए हन अउ खाली हाथ जाबो। जाना हे। अरे शास्त्र में भी लिखे हे। कइसे जी? कि लख 84 योनि भटक के मानुष तन अरे मानुष तन ला पाए हन। ये दुनिया में आके संगी माया मोह भुलाए हन। तेकर सेती कलयुगी जुबानी में काय बोलथे? काय बोलथे? सुन मोर भाई। हाँ। हेलो फरमाइश, आप हैं कामता प्रसाद कामराज वाले, आपके तरफ से 100 रुपया। और आप हैं दिलकश पटेल, छोटेलाल भाई, आपने शायरी भेजी, ऐसे गीत गाया कि परसदा खुर्द में सिद्ध हो गया और ऐसे आवाज को बांधा कि पारा के सारे लाइट फ्यूज हो गए। धन्यवाद। आपने भी 10 रुपये प्रदान किया है। मैं सारे प्रोत्साहन राशि वालों को तहे दिल से इस्तकबाल करता हूँ। जादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना पड़ही गा। ये घर ला छोड़ के रे संगी, दूसर घर चलना पड़ही गा। यमराजा तोर बोरा धरइया, अजी धरमराज तौलइया हे। ये दुनिया भर के जीव जंतु मन तोर घर के भीख मंगइया हे। अजी ब्रह्मा बने हे तोर सौंजिया, ये विष्णु हवे रखवार जी। सब फसल के उही लुवइया, शिव शंकर ठेकादार जी। भैया। हाँ। कलयुग के बात ला मैं बताऊं। कैसे? अरे आजकल के बेटा मन, आजकल के पुत्र मन काय करथे जानथस? का बोलथे भाई? अरे अपन माँ बाबूजी के बारे में का सोचथे जानथस? का बोलथे? अजी बेटा कहे दादा कब मरही। सही बात भाई, सही बात, सही बात। अजी बेटा कहे दादा कब मरही, अरे बैठ के संग जाहूं। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, अजी बैठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। सुते रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। सुते रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। दाई ददा बर पानी नइ हे। दाई ददा बर पानी नइ हे, दाई ददा बर पानी नइ हे। अजी बेटा सुते हे अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। सुनत हस छन्नू भैया? हाँ भैया। अरे जेन माँ बाप ह जन्म दे रथे, हाँ जी। है ना? हाँ। अरे जेन महतारी ह अपन कोख में 9 महीना रखे रथे, हाँ। जैसे जन्म देथे, हाँ। लइका बड़े बाढ़थे ना, हाँ जी। ओला पढ़ा लिखा के साक्षर बना देथे, हाँ जी। एक दिन नौकरी तक लगवा देथे। देथे। जैसे लइका जवान होथे, हाँ। अरे ओकर बर बिहाव शादी तक करा कर देथे। जैसे बहू घर में आथे, ओकर बाद है ना, तो बहू के बस में बेटा जो है चले जाथे। भैया। और जेन माँ बाप ह हाँ। अपन पेट के निवाला ला काट काट के पढ़ाई लिखाए रथे ना, हाँ भैया। ओ माँ बाप ला घर से बेदखल कर देथे, अरे घर से बाहर निकाल देथे। लेकिन भैया, कोई भी पुत्र ला अपन माता पिता के साथ में ऐसा नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। भैया। हाँ। आगे का कथे जाथे भजन में भैया? का बोलथे? अजी दाई ददा बर पानी नइ हे। आप हैं कामता भाई, पुनः एक बार कामराज से आपने 100 रुपये प्रदान किया है, मैं भूरी भूरी आपकी प्रशंसा करता हूँ। ये दाई ददा बर पानी नइ हे, अजी बेटा सुते हे अटरिया मा। सुन लो दुनिया वालों, अउ तहूँ सुन ले जी अंजोर। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा।